बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। हरियाणवी बोली यूट्यूब चैनल पर खुश आमदीद। आपका भाई अली हसन मीर हाजिर खिदमत है। आज की वीडियो का उन्वान है हरियाणवी सकाफत और इस्लामी इकदार। इस वीडियो में हम हरियाणवी सकाफत के ताने बाने उजागर करने की कोशिश करेंगे, जिसमें उनकी मुनफरिद रिवायात और रस्म रिवाज तै नुमायां करके पेश करा गया। हरियाणवी सकाफत की ख़ास बात या है कि उनकी ज़राती ज़िंदगी, मौसीकी, रक्स, त्यौहार और मकामी खाणे, जिनमें पाया जाण आला तन्नू, या सकाफत अपणे शहरी और देहाती ज़िंदगी की खूबसूरती की अक्कासी करा। इस वीडियो में हम बताण की कोशिश करेंगे हरियाणवी सकाफत के ये अनासर किस तरह इस्लामी इकदार के आलमी असूलां तै जुड़ा हैं। इस्लामी तालीमात में इंसाफ, रहमत और एक दूसरे का ख्याल रखणा और ख़ानदान की अहमियत जैसे मौज़ूआत पर बात करेंगे। इस वीडियो के ज़रिए हम बताणा चाहवां इस्लामी इकदार और हरियाणवी सकाफती अंसर, जो यानी कि हरियाणवी रिवायात और इस्लामी अखलाकियात एक साथ किस तरह हम आहंग हो सकां और किस तरह चल सकां। मिसाल के तौर पर ख़ानदान और कम्युनिटी, हरियाणवी सकाफत और इस्लामी असूल दोनों ही ख़ानदान और कम्युनिटी के ताल्लुकात नै अहमियत देवां, जिससे मिलकर मकामी सतह पर बेहतर ताल्लुकात की तश्कील हुआ। बुजुर्गां का एहतराम सिखाया जावा। दोनों सकाफतां में बुजुर्गां का एहतराम करण की सारी कदर मुश्तरका, जो मोहल्ले और ख़ानदान में हम आहंगी ना फ़रोग देवां। मेहमान नवाजी, हरियाणवी लोग मेहमान नवाजी में मशहूर हैं। जिस तरह इस्लाम में भी इसका एक बड़ी फजीलत समझा जावा, यो असूल लोगां ना मिल बैठण और एक दूसरे की मदद करण की तरगीब देवा। इंसाफ और दयानत, दोनों सकाफत सच्चाई और दयानतदारी की अहमियत पर जोर देवां, जो कि समाजी राबत्यां में एतमाद पैदा करां। हरियाणवी त्यौहार और इस्लामी जश्न जिंदगी की खुशियां ना बयान करां, जिनमें शुक्रगुजारी और इज्तमाइयत ता अहमियत दी जावा। इस वीडियो में या बात वाज़ेह करके बयान कर दी गई है कि हरियाणवी सकाफत और इस्लामी इकदार का यो मिलाप ना सिर्फ एक खूबसूरत रिवायात ना तश्कील देवा है, बल्कि दोनों के दरमियान जो मुश्तरका अखलाकियात और इकदार हैं, उन्हें पेश करा। इम्तजाज, इताअत, मोहब्बत और भाईचारे की मिसाल है, जो कि आज की दुनिया में इंतहाई अहमियत रखा। दोस्तों, हरियाणवी बोली यूट्यूब चैनल ना सब्सक्राइब कर लो, घंटी का बटन दबा लो, जिस तरह नई आने वाली वीडियो का आपने पता चला। वीडियोज़ ना लाइक करो, दोस्तां के साथ शेयर करो और अपने भाई अली हसन मीर ना इजाज़त दो। मिलेंगे इंशाल्लाह दूसरी वीडियो में। अल्लाह हाफिज़।